हाँ ओ बड़का दाई, लइका मन के हक ला मार मार के पाप करत हस तैं हा, पाप के भागीदारी बनत हस पूरा। एती हमन के गणेश समिति में 500 रुपया दे के पुण्य कमा। सुन डारे ना ओ बड़का दाई, का कहिस भोभला तेला, उसने का 500 रुपया दे एती चंदा। अरे राम, इधर इधर तो सांबर। क्या हुआ बच्चों बेटा जी, चंदा मांगने आए हो क्या? मेरे तरफ से 50 रुपए लिख दो। अगा, ये 50 रुपया में का होही? आजकल तो 50 रुपया में 1 किलो गेहूं आटा के पाकिट ह नहीं आए। कम से कम 100-200 रुपया लिखवा, साल में तो एक घा आथन। अउ एको दिन गणेश पंडाल के भगवान के प्रसादो ला बांटवा देबे। अरे राम बारूद बेटा जी, उतना पैसा हम नहीं दे पाएगा। अभी पूरे तुम लोग के गांव के पारा भर के सभी के सभी चंदा मांगने आएगा, तो सभी लोग को 100-200 रुपया देते थोड़ी ना बनेगा। अगा यार, हमन कैसे चार एक पांच झन मिल के 10,000, 20,000 के मूर्ति ला अकेल्ला दे डारत हन, अउ तोर तो 200 रुपया चंदा दे म फर जात हे। अरे राम करिया काका, वैसा बात नहीं है जी। तऊ का बात हे गा, तेला तो बताता है। सुन गा, ये सुन ता, एती मोर गोठ ला सुन, ए मन के बात ला ध्यान मत दे। हमन ह चंदा मांगत हन ना, तेमा पूरा मेंबरशिप चलत हे। 1000 रुपया चंदा दिही ना, तेला स्टील के मड़िया में प्रसाद देबो, जेमा ना 56 भोग के सब आइटम रही। 500 रुपया चंदा दिही, तेला प्लास्टिक के मड़िया में प्रसाद देबो, ओकर प्रसाद में कलाकंद, सेव अउ केला वेला रही। अउ जे मन ह 200 रुपया चंदा दिही ना, तेला कागज के पेपर में देबो प्रसाद, जेकर अंतर्गत नारियल, खीरा अउ आधा सेव अउ आधा केला मिलही। जे मन ह ना 100 रुपया या फिर 100 रुपया से कम दिही ना, ते मन ला ना खाली चूरमा प्रसाद देबो, वो भी पंचामृत के संग में, नहीं तो लइये प्रसाद ला देके ना खेदा देबो। अउ अगर ते 1500 या फिर 2000 रुपया चंदा देबे ता तोला वीआईपी दर्शन होही अउ महाराज के संग में ना आरती करे के सौभाग्य प्राप्त होही। अउ लास्ट जे दिन ना होमन होही, ते दिन महाराज ह खुद अपन हाथ से तोर हाथ में ना ए बांधही आश्रम। अउ रोज के भंडारा में तुमन के निमंत्रण घलो रही, आके तीनों टेम खा मई पिया। अरे राम बारूद बेटा, बस जी, बस जी, मेरे चंदा 500 रुपया लिख दो रे बाबा। हाँ, ये होइस ना बात। बे बल्ली, बने कांटा मारे सीखे हस कि नहीं रे? अरे सर, सीख गे एकदम मस्त। कोनो 50 के डलवाथे ना, त 80 रुपया के डाल देथा। अउ 80 के डलवाथे ना, त 180 रुपया के डाल देथा। हाँ? तै साला मोर पेट्रोल टंकी बोर देबे बे। ओ टोपी मास्टर, पूरा। कैसे चलत हे तोर पेट्रोल टंकी में कांटा मरई हा? अरे झन पूछ भैया, चुप, पेट्रोल टंकी पूरा घाटा में जाथे आजकल मोर। नया नया वर्कर रखे हैं, मस्त कांटा मारे सिखोए हैं मन ला। त ये साला मन ह ऐसे कांटा मारथे कि मोर पेट्रोल टंकी बोजावत हे। तभे हमर ये बाबू कहत रहिसे, ओ दिन 100 रुपया के पेट्रोल डलवाइस हे, एती रायपुर ले घूम के आगे पूरा फुल एवरेज देथे कहत रहिस तुमन के पेट्रोल टंकी पेट्रोल हा। अउ सुनावा, तुमन कहाँ घूमत हा एती बा? हाँ, हाँ, हमन ह ना गा भैया, बस तोरेच करा चंदा मांगे आए रहेन। हमन ह गैस में हन ना हमर पारा में, तेकरे चंदा मांगत हन सब कोई दुकान में जा जाके। अरे भाई बारूद, वो तो ठीक है, लेकिन मैं तो तुमन के समिति के आदमी मन ला 201 रुपया दे डारे हंव चंदा यार। हे, का कहे, हमर समिति के मन चंदा मांगिस हे? हाँ भाई करिया काका, तुंहर समिति के भोभला ओकर संगी मन आइस हे चंदा मांगे। 1000 रुपया मांगत हे जबरदस्ती, देवा देवा कहिके। हाँ? 1000 रुपया ज्यादा हो जातिस हे, अंते पारा के मन ला 20-20, 30-30 रुपया दे हवा। लेकिन भोभला मन अभी तुमन के समिति में कहिके जाने ना, त 201 रुपया दे के भेजवाए हवा ओमन ला। अगा टोपी मास्टर भैया, लेकिन भोभला मन तो हमन के समिति में है नहीं है, अउ ना ही ओमन अपन पारा में गणेश मढ़ाए हे। हव भाई बारूद, जानत हव, ओमन अपन पारा में गणेश नहीं मढ़ाए हे, ओमन ह तुंहर पारा के नाम लिसे फोकट पारा मढ़ाथन कहिके। अउ गणेश भगवान के विसर्जन के होवत ले ना तीनों टाइम भंडारा रही कहिके कहे हे, जतका वर्कर मन ला खाए बर लेके आबे कहिके कहे हे। त ठीक हे कहे हमहू हा, नहीं पतियाथा त जावा पूछ लहा। पुर गे ये साला भोभला मन के रे, बहुत होशियारी हो गया। चला भाई ओती चलबो। अगर निकल ना गा छेरी बाबा। दे चंदा दे। निकल गा, निकल गा, जल्दी निकल गा। दादू रे, का हो गया? अगर छेरी बाबा, चंदा मांगे आए हन हमन ह। गणेश के चंदा मांगत हन, दे चंदा जल्दी दे। दादू रे, तुमन गणेश मढ़ाए का? हाँ हो गा, मढ़ाए हन, तेकरे तो चंदा मांगे आए हवन, सोझे तो ना आ जातेन। कहाँ में मढ़ाए त दादू रे, तुंहर पारा में तो कहूँ में टेंट नहीं छवाए हे। अगा छेरी बाबा, ते हमर पारा में घूमे आबे ठीक से, त तो देखे पाबे। हमन ह फोकट पारा मढ़ाए हन, अच्छू बच्चू मन के घर जगह। एके समिति में मांगत हन सबके सब। दे जल्दी दे चंदा, नहीं तो प्रसाद नहीं पहुँचे तुंहर घर। दादू रे, 20 रुपया लिख देवा। अउ ना रोज के 1 लीटर दूध लेके जाहा। रोज ना दूध भात बनवा के प्रसाद बांटवाहा, मजा आ जाही। अगर रोज के दूध भात खा खात हस, 20 रुपया चंदा देबे, कहाँ बनी गा? कम से कम ना 7 दिन के शक्कर के पूर्ति दे दूध भात के। हाँ, कम से कम 200 रुपया दे गा, नहीं तो छेरी धर के ले जाबो, धोती बेच देबो। दादू रे, छेरी ला का धर के ले जा तुमन मोर। लिख लेवा, 200 रुपया लिख लेवा। ए, होइस ना बात। रोज आबे प्रसाद खाए। ये ले रे बाबू पैसा। ले गा, ठीक है, जात हन हमन। हाँ बाबू रे। 500 लिखवाओ, 500 बड़का दाई। 100-50 में कुछ नहीं होने वाला है। वैसे भी तोर आगे पीछे कोई नहीं है, तो पैसा ला बचा के काय करबे ते? हाँ, भगवान के ऊपर में दान कर, पुण्य मिली, पुण्य तोला, स्वर्ग जाबे। ए निपोरवा हो, खाए पिए बर लागही कि नहीं? ये हफ्ता में कछु खाए पिए बर नहीं है मोर करा। ओ आंगनबाड़ी के सहायिका हस तैं हा, उहाँ के लइका मन ला खाए पिए बर चाउर देथे, डालिया देथे, तेला भसका भसका के दुकान में बेचथस। अउ फिर सरकार कोती अलग से तोला तनख्वाह मिलथे, वो सब पैसा कहाँ जात होही? हाँ ओ बड़का दाई, लइका मन के हक ला मार मार के पाप करत हस तैं हा, पाप के भागीदारी बनत हस पूरा। एती हमन के गणेश समिति में 500 रुपया दे के पुण्य कमा। सुन डारे ना ओ बड़का दाई, का कहिस भोभला तेला? उसने कहा 500 रुपया दे एती चंदा। अउ जब तक ले गणेश भगवान के विसर्जन नहीं होही ना, तब तक ले तोर हमर फोकट पारा के गणेश पंडाल में स्वागत हे। आबे अउ तीनों टाइम मरत ले खा के जाबे। अरे लेवा निपोरवा गतर के होवा, 500 रुपया लिख देवा गा। ये होइस ना बात। रोज आबे, खाबे पीबे, कोई टेंशन मत लेबे तैं हा। कहाँ हस गा छेरी बाबा, निकाल। हाँ, हाँ, जल्दी निकाल, नहीं तो तोर बोकरा कंडा ल फोड़ देबो। दादू रे, का होगे तुमन ला, का खंगे हे तुमन के? हमन ह ना गा छेरछेरी बाबा, गणेश भगवान महाराज के का चंदा मांगे आए हवन। साला हो, के घर देथे या तुमन ला मैं पैसा। एक घर देथे आदमी मन ह चंदा, लेकिन तुमन तो एला बना डारे धंधा। साला हो, अपन मन चंदा मांग मांग के हमन के घर ला अंधियार कर देथा। भागा एकर ले। 200-200 रुपया दे चंदा, एक एक लीटर रोज के दूध लेके जाके तब तुमन के मन नहीं मानत हे। त तैं कैसे आबा गोठियाथस गा छेरी बाबा? हमन तो तोर जगह अभी आएन चंदा मांगे। चुपा साला हो। गणेश चतुर्थी ला छेरछेरा बना डारे तुमन ह तो। ग्रुप बना बना के आथे चंदा मांगे के, समिति के आदमी होके। मत दहा प्रसाद, नहीं खाए मर जाथन तुमन के प्रसाद ला। अरे छेरी बाबा, लेकिन हमन के बात ला सुन। तुमन ह चुपचाप भाग जाओ का, तुमन ला मार नहीं खाना हे ता। अरे बच्चू भैया, मोला तो लागथे साले भोभला मन ना, इहाँ ले चंदा मांग के चल दे हमन के बदला। अगा छेरी बाबा, वो साले भोभला मन ह हमन के समिति में नहीं है, तेमा ले हमन के समिति मन के नाम लेके ना चंदा मांगत साला मन ह। अब ओला मैं नहीं जाना। ओ मन ह तुमन के नाम लिस त मैं 200 रुपया दे डारे हंव। अब दादू रे कोई पैसा वैसा नहीं मिले तुमन ला, जाओ भागा ए जगह ले। ए साला छेरी बाबा, कोनो तोर बाबू के नाम लेके कछु चीज मांगही तोला दे देबे का? साला करिया, आय बाय गोठियाबे त अतना मार पड़ही, भागा एकर ले, चुपचाप निकल जावा जल्दी। चला बे भाइयों, आ। वो साले भोभला मन ला खोजथन। पा जाबो ना त कम नी पिटान। हाँ हो बे बच्चू, चल तो टूरा मन ला खोजथन रे। पा जाबो ना त कुड़ा पिटबो साला मन ला। पूरा गांव भर में हमन के नाम के चंदा लेके हमन के नाम ला पूरा बदनाम कर दिही। हाँ हो, चला पाबो ना साला मन ला कम नी पिटान। हाँ, हाँ, चला तो। फुल हो गे रे। पूरा कुकरा मुर्गा दारू। बे भोभला, आज इतना मजा ना अपन जिंदगी भर में नहीं करे हवन। हाँ, सही कहत हवे तुमन हा। मजा आ गया आज तो, चंदा के पैसा में मांग मांग के दारू पी देन। बने 5-6 हजार रुपया पा गेन चंदा। आन साल गणेश मढ़ान ता अतका कन पैसा नहीं बचत रहिस हे पिकनिक जाए बा। ए बे भोभला तो सही कहे रे मोर भाई, लेकिन एसो गणेश नी मढ़ान तभो ले आदमी मन के झूठ बोल बोल के चंदा मांग ले हन रे। कहाँ बे दतला, झूठ कहाँ बोले हन, सही तो बोले हन। लेकिन गणेश हमन नी मढ़ाए हन, ओ अच्छू बच्चू टूरा मन के नाम ले दे हन गा। ओ मन गणेश मढ़ाए तेकर नाम के हमन चंदा मांग के पैसा ला खा पी के उड़ा दे हन गा। साला ठेकला, ए करा गोठिया दे, गोठिया दे। अंते जाके मत कबे हंसना बाबू रे, नहीं तो तीनों के तीनों अत्ती मार खाबो। गए रे। हाँ ना बे भोभला, कोनो कोती नी गोठियावं रे, असना डरा मत तैं हा। वो चंदा के 3000 रुपया बचे, तेमा के एक हजार रुपया चला बांट लेथन अब। अबे साला ठेकला, मर जाथा साला पैसा ला, एक हजार रुपया तो खा के अमीर नी बन जाना मन हा। देबो तो पैसा ला, नी खा डारन। अबे दतला, मोर पैसा ला तुमन नहीं खा डारा, तेला मैं जानत हंव रे। लेकिन तुमन मोर पैसा के खाई के बिसा के खा सकत हा। साला ठेकला। का समझेस तैं हमन ला रे? मर जाथन तोर 1000 रुपया बर। रुक साला, तब्बे मारत तोर मुंह पैसा ला। बोल कतका मारा साला, तोर मुंह कतका मारा बता रे, बोल। बोलती बंद हो साला तोर। दा, भोभला भैया, भारी पैसा हे कस लागत हे तुमन जगह। एको 2000 हमू मन ला दे देवा। ओ भोभला एंड गैंग पूरा। एको दू पीस चखना हो, एको दू पैक बचे हे कि नहीं हमू मन बा? तुमन तो सिधवा हो भाई, तुमन तो नहीं पिया। चुप साला भोभला, गणेश भगवान मढ़ाय नहीं तुमन हा, अउ ऊपर से हमन मढ़ायन तेकर नाम के चंदा ले ले हा। अउ चला झूठ बोल के चंदा ले ले हा, तिहां तक भी ठीक हे, लेकिन साला हो पैसा तो हमन ला लान के देता। ऊपर से आदमी मन का चंदा मांग के वो पैसा के दारू पियत हा अउ चखना खात हा। अउ साला हो जतका झन का चंदा ले हा ते मन करा, सब के सब भंडारा में खाए बा के। तोर बाबू के छट्ठी होथे साला, भंडारा में खवाए बर आए सब कोई ला। अगर साला मन के नशा ज्यादा होगे कस लागत हे, देख ना, ओतकोन दांत निपोरत हे। पीटा साला मन ला भद्दा भद, अउ जतका पैसा धरे ततका सब ला लूटा।